और कितना ठंडा लगता होता था। आज खिचड़ी हुए आज सकरात हुए कहता लोग कि खा लिए नहा लिए तब जब खाइए नहाए के मन करता है इतना ठंडा पाला में। पानी में लगता है गरम गरम एकदम दही में गरम हटा। ओय हो राम जी का कर दिली रे छटको ए छटको आइए मम्मी जी का जी धरो तर ले जाके घर में धरो तो छोटको थोड़ी है बड़को है। अरे तब माने का हो गई आई कहां से लेके आते मम्मी जी परवा के लेके आवत तनी धर है अभी देखिए घर में बाटे ले जाके एगो खा ली मम्मी जी। गजब हाल बाटे ले जाके बड़े से तोप ढप के धर पूजा होगी तब ना खइबू कितना मस्त में आदिया के अरे नहीं सब कहल जाला रे झूठ हो जाई खोया चाहे सूंघ बतिए ते कहीं ना बाटे ए मम्मी जी तो वहां के कहां बनी खाना बनल बा खइला है नहीं और बबुआ के भेजनी फुआ के है दही लिया खाती के आई तो खाइल जी दही तिलवा मम्मी जी तो पहले ना खाइए जब पूजा हुई। अरे विपत्ति नहा के पूजा पाठ क के कुल चाउर छुओ के तब खाई जाई दही आज तले तो अच्छा ठीक फुआ कहले ना रहली कि भेजे खिचड़ी के दिन हम बबुआ के दही तू करब ठीक बोला हां जल ले जा बढ़िया से तोप ढाप दे करा के आ वो कहां गइल हिया ए मम्मी जी हई कौन डिजाइन ह अरे यही गने ओ जे कुल ढेर आदमी रहल त मजाक करत रही स के दीपक बबुआ हन तई राकेश बबुआ मका तो हने के देख सके पापा जी के ने की बनवैले ओ मैं पापा जी कहीं चताइल होखी दे ले जा बन सब एथु मत करे देखे मुस मुस मत जुठा सा दही खूब बढ़िया मंगाए हम तनी खूब अब छाली ही कैसे आवा तब हम जाई कहे नंदी से कैमरा के छाली वाला दे तू उनकर मन कैसन दिहन का कही हम गुड़ावा बचल ना गुड़ा अरे हां जतन ली आवे झोरा में बाटे बचल बाटे मम्मी जी एगो खइले में का हो जाए का हो जाई झूठ ना हो जाई रे ठीक बना खा हैं ए बचिए तू लोग एकदम बूढ़ा जे बुझा तब का सहूर सिखा बुझा आज खिचड़ी हम मन नहीं खिला चली उनका से तनी बतियाई तो तनी मनवा लागे। हेलो हेलो प्रणाम जी गोड़ लागत तनी। हाँ प्रणाम का समाचार बा हो सब ठीक बा अपने बताए सब ठीके बाटे। मैंने रवा के एक बार याद ना करे के हाँ आए तनी के फोन समाचार पूछ ली। अरे तू तो हमारे दिल में बसल तारा का अब का याद करी। हाँ दिल में बसती न तो रोज रवा कॉल करती हम ही करीला तो करीला जानत नहीं खू 8 घंटे का ड्यूटी वाला 12 घंटा न होता है घरी मज आधा लोग छुट्टी पर न चल गइल बा गाँव में। बताई पर्व तीज में रहो बाहर रहिला रहती साथे तो कितना निक लगी जी। बीमार बाड़ू का खूब धीरे धीरे बोलो थोड़ू। बीमार नहीं कि दीदी जी नो सिखैली है कि धीरे धीरे बोल नया नया कन्या के धीरे धीरे बोलल जाला। हाँ और सब ठीक बा ना। हाँ सब ठीक बा तो हमारा जानते नहीं प्रेशर कितना है ये बोली तो वजह सुनाला का कहीं मिले का तो खूब मन करता तार लेकिन कागज चुप रही रो मिले का मन करता है ना जीती जी रो टाली ला खाली का करी मिले का तो मन करता छुट्टिए नहीं न मिलत तो छुट्टी लेके आई ऐसे कहत रही करो पढ़ लेती ताज सरकार के घर हम फोन करती नू तो छुट्टी दे दी सरकार। अब तार से बियाह है कम सरकारी नहीं की हो गई। सब चलो ठीक बा जतन कामे पर ठीक बा जी जा तनी वीडियो कॉल करम राती में अभी करी ना जी बड़ा सुंदर लागत ना सब से करा माई के खाना खिया दियो राती में करम वीडियो कॉलिंग को भी कहला माई के निर्मोही करम माई निर्मोही अरे छोटको भैया जी हां भैया जी हाँ ई दही लेनी है फुआ के गांव से रख दी नीचे वाले तने धदऊ कहाँ बाड़ी हो दीदी जी कहू हन दीदी जी सारा काम कइले के बाद देह में चढ़ अरे कहाँ भागा लावत तू कहाँ गइललू ह बैठ के न दही पूरी खात रहनी हो का करी दही लेके आइल बनी त घरवा में धो दे बिलाय कुछ झूठा करबै तू तो गजबे बाड़ू आ छुइया में झूठा न कर मम्मी जी हमरे के वार्निंग देले बानी कहां चढ़ी का हां चढ़ी ले धो दो बाबा घर में धो दे तने का हो का नाम धरे नीचे हमार निर्मोही देखो निर्मोही दिन कर जा पर चढ़ के हलाला दे फटफटा के खून बिगड़ तू हमार मेहरारू हो हम तोहार मर्द हई ना नाम रखो इतना शुभ नाम बंदना का मतलब का भइल दुआ मांगल दुआ माई बाप तोहार बंदना रखले लेकिन तोहार मर्द निर्मोही रखले ह हमरा भूख लागल बेजी कायम केतना बोलवा होता नी अरे भूख लागल बा धनिया तक दहिया चाट लो मामी जी घर आवे लगे तो माई के हम समझा देब टेंशन मत ला। सुनो ना आज हमार मूड बनल बाटे तनी आज होई ना अरे बहिनिया हुआ बड़ी नहा धोआ के साफ सुथरा कर लेके पंडित जी के दान कर दी अरे वो मना ली हन पागल हो का तोरे मुंह में खाली मरचे भर रहला का तो केकरा करियाई ननद है तो उन्हीं के करिया हम दूसरा करिया जा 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 घर में जा दही चाट जा पर बहिनी चटाओ कम खेलाना ना होई है के जाने कहां से हमरा नसीब में ऐसन मर्द भेटा एकदम मन एकदम गुदू फुदू भइल बा कब हम जल्दी से लइया खा लेती हो रामा तिलवा कैसे खाई कौन जुगाड़ लगाई
हमरा बर्दाश्त नहीं के होत। जब वो घर में जाते तब हमरा के पूरा लौकता। हम कहते एक बार तो खइबे करम, यू खाइम चाहे आधा खाइम खाइम का करते नो। अभी नहीं खिलो बुझाता, लेके आओ तनी खा ले तनी आ तोप के ढाप देब जितना मन भर होई। देख के जब देख लेम ढेर नु तो तनी से खाइम आ खा के ओकरा बाद से लुकुआ के फिर धो देम। कह देम हमने यार बिलाई वाला जूठा कले चा पीला कुकुर ले गले सब। ये ट्रिक अब आजमाओ तनी। अरे कितना ठंडा लगता हो दादा। आज खिचड़ी हुए आ सकरात हुए। कहत लोग के खा लियो नहा लियो तब जाके खाइए। नहाए के मन करता इतना ठंडा पाला में। चलतन पहले खा लेबे ओकरा बाद से केहू पूछी तो कह देम कि नहा लेल बानी। हमर इतना खा ले तो पेटे भर जाई। कौन खाई दादा, हम मोटका खाता नहीं। नहले कौन बा दोस्त लोग नहाते बा। ठंडा ठंडा पर हम नहा लें तो बीमार हो जा। बड़ा निमन लागत है गरम गरम एकदम दही में गरम हटा। ओय हो राम जी का कह दिहली रे? खा के मम्मी जी। अरे नहाइली धबली है रे? हाँ नहा लेल बनी। आज बपरो सुते रह 3 बजे भोरे में के हम नहा के पूजा पाठ करके मैं छू अच्छा रोज तो 8 बजे नहा लू, बड़े बड़े तू 3 बजे 4 बजे नहा ली हलू हैं? हाँ मम्मी जी नहा लेल बनी। तब मने मैल तो कहे जुठाल जरूरी न हवे रे हैं? अब मने लइका हो ना तार जुठा सब केहू खाई। अब रोवा खानी ना मैं जूठा खा लेम रोवा। हाँ तो नैहर में देखले रहबी तब ना। नैहर में तो कुछ से भेंट नहीं के। आदमी खिचड़ी के दिन नहा उहा के पूजा पाठ क के चाउ छू के आ तब खाला पिएला। आ बड़ा तू देत बोले एगो अगरबत्ती ना धइलस आ चल दिहली खाए। मम्मी जी हमरे के एगो लाइका देखा ना बोला सुनी। नहीं बच्चा लोग तारे के बोली नहीं। बूढ़ा तो जा जा कुछ के खा जे भी कुल तब हम ना खाएम छुआ बना करम लिया अपन दो दलाई हम ना खाएम। जोड़िया बसल हमर खाइल पे कुपुत भरा था जब मैं खाए बैठे दिन तब के बोल इतना ठंडा पला में काम करते तू तेरे को मेरा रुलिया के ला जबाई देखाई तोरा के तू नहाइले बड़ी नहाइले नहीं की पाप पड़ी तो हरे पर जानलू। बतावा हो अब एकर हमनी के जूठ खाई जा। नैहर में कुछ से भेटे नहीं के। नैहर में आंखी देखले रही तब ना पेट में त माता में ऐसा मार तारी एकदम छछैले रहतिया। चल तनी ओकरो के बतावा तनी न ओकरो से पूछा तनी कि का रे इहे कुल कर नैहर सिखाल बा। और हम दिन त होखी कि बुढ़िया नैहर पहुंचावते खइला पिएला खाती के आपन रहने थुए को नइखे करे के। बतावा जुठार का ध दियलस कहां गइल? बताव मैं गांव तिलवा चिड़ा दही मैं खाता आई घर में पूजे नहीं करे। माई के जीवन रहन बा न बुझाता कि 1-2 दिन बिता दियो करी बात 10 चटाई सबके बुझाती नहीं कि माई के बुद्धि में का रे मन गल खिचड़ी खा लियलस तिलवा चिड़ा खा लस का भइल बा माई? तार माई जुठार के ध दियलस का भइल? का रे ओकरा नैहरा में कुछ से भेंट बा कि ना ई बता पहिले। का रे नहा धो के तैयार भनी कहनी कि चलो चाउर और छू के पूजा पाठ क के चाउर और छू खाई जब सब परिवार बैठ के तो देखत त लेके बैठल बिया। माई तोरा रहन से उखैली हस जब तोहर रहने ठीक नहीं खे माई पूजा पहले ही को देला खिचड़ी के दिने तो 2 दिन 3 दिन बिताओ। सुरता वाला कहीं की दो वाला हगल खौ कहीं की कोद अपनी बापे भाई का मांस खास बरिस त्योहार के दिने अनाप शनाप यानी के सुने के आदत रहताटे ई यानी के रहन ऐसा ना रहत ना तो हम ना देती गाड़ी। बताओ बरिस त्योहार के दिने ई निमन काम कइलस रे हैं? जाए दे तू तो लेट कइले बड़ी पूजा लेट कर कर दे। बच्चा बिया रे ओकर से कंट्रोल ना भइल ओही में एगोड़ी के हो जाता ओकर नहीं खे होखत। तू तो उन्हनी के डांटत आ बोलत रहेली उल्टा सीधा गरियावल कर जाए दोगला तहरा से बतियावल आए से उठ के गई कुले थुए बाटे जा हट माई करत छोड़। याद का है बाड़ी हम बानी न माई। हां तो जाके दुकानी पर से ले आव जो हट जाके तिलवा खरीद के लेके आव जो। तिलावा दही ले आइल बानी फुआ के से तो दही फुआ के से ले आइल बड़ा तो हम नहीं जानतनी हमें भेजल में हमें नहीं जानतनी तिलवा खरीद के लेके आव ना तो घर में बड़ा देख का हो खाता त्योहार के दिन शांति रह जाए। त्योहार के दिन ओका पहले सहूर सिखाओ अगर सहूर सीखी तब घर में रही ना तो हमारा सब बाउर के। अरे माई हम उन्हनी अरे हट ना का समझे मेरे उस लड़का बड़ी से समझावे के बाटे हैं? जा दे बात मत देखी का कइले बड़ी दीदी जी चढ़ जाकर करे जावा पर का कइले बिया रे? मैं दही ना अब घर में पूजा पाठ ना होई और घर में देवता ना आई है देख लेम।
ना मनिए मम्मी जी माने का कहला से ऊ बता। का कहली है बहुत कुछ कहली बट तिलवा तो झूठे का दिला दही मार लेके बैठल बड़ी खातरी। हे भगवान अरे कर पेट में माता मैसा माइल बड़ी कारे आय ये कदा न हर जाइए हमारा के उबियौले बना के साफ पता लावे की मम्मी के मुंह ना हो खाए के एगो दीदीए जी के मुंह बस सस्ती के खाए का दे है कहत त कि सहूर सीख जाई आ लेट कहले बड़ी त झूठ ना करी काहे लेट सेट ना होखेला। हम अबे ओके समझाओ तनी। हां भैया जी त खाली पटीशन दीदीए जी के ले मानी जाय ना तू जा तहर त मती मार देल बच्ची त बदली खिया के चल हम के बोलम बोले के का बाटे हमारा ना के खाए के कुछ करे का